भारत की ख़बर पइजी वई हूंदी त असल जवाननि सां मुक़ाबिलो कीअं थींदो आहे। शहीद सरखुरू आहे, धरती आहे त असीं सभु आहियूं। ही धरती नाहे त कुझु बि नाहे। दुश्मन जी ग़ुलामी कंहिं बि गैरतमंद पाकिस्तानी खे क़बूल नाहे। सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी जो गुजरावाला में फ़ौजी ऑफिसरनि ऐं जवाननि खे ख़िताब चयाईं, अल्लाह ताला पाक फ़ौज खे कामयाबी ॾिनी, दुनिया खे पैगाम ॾेई छॾियो। आज़माइश में हर पाकिस्तानी मुल्क ते जान क़ुर्बान करण लाइ तयारु आहे। पाक फ़ौजी जवाननि खे हक़ जी जंग में कामयाबी ते मुबारकबाद ॾियां थो। भारत ख़िते ख़ासि तौर पाकिस्तान में दहशतगर्दी जी सरपरस्ती करे रहियो आहे। पहलगाम वाक़े जे कुछ ई मिंटनि बाद भारत पाकिस्तान ते इल्ज़ाम लॻायो। पाकिस्तान भारत खे आश कई, अणधुरे इदारे खे सबूत ॾियो, सहकार कंदासीं। बिना जांच ऐं सबूतनि जे इल्ज़ाम लॻाइण किथां जी अक़लमंदी आहे। भारत पहलगाम वाक़े जी जांच में सहकार बाबति आश खे रद्द कयो। भारत हक़ीक़तूं लिकाइण लाइ हमेशह कूड़े बयाने पुठियां लुकण जी कोशिश कई। DGIS प्यार लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी जो पढ़ी ख़बर इदारे खे इंटरव्यू चयाईं, 6 ऐं 7 मई जी राति भारत मिसाइल फायर कया। पाक फ़िज़ाइया 5 भारतीय जहाज़ तबाह कया। दुश्मन असां खां टिॼारण लाइ 9 ऐं 10 मई ते वधीक मिसाइल फायर कया। असां ज़िम्मेवारी ऐं एहतियात सां जवाब ॾिनो ऐं फ़ौजी हदफ़नि खे निशानो बणायो। भारत एक तरफ़े कार्रवाई कंदे मस्जिदनि ते मिसाइल फायर कया। भारतीय दिफ़ा बारे वज़ारत जे तर्जुमान पाण जंगबंदी जी दरख़्वास्त कई। असां पुरतशद्दुद क़ौम न पर हिकु संजीदा क़ौम आहियूं। पहिरीं तरजीह अमन आहे। आलमी क़ुव्वतनि खे पाकिस्तान जे जज़्बे जी ॼाण आहे। मुल्की ख़ुदमुख़्तियारी सरहदुनि जो तहफ़्फ़ुज़ पाक फ़ौज जी ज़िम्मेवारी आहे। पाकिस्तान ऐं भारत जे DG मिलिट्री ऑपरेशन्स विच में अॼु ॿीहर राब्तो थींदो। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार जो चवणु आहे त हू पाक भारत चिकताण घटाइण लाइ कमु करे रहिया आहिनि। ख़मीस ॾियारे थियल ॻाल्हियुनि में छंछरु ताईं चकबंदी ते इतफ़ाक़ थियो हो। DG मौसम में ॻाल्हियुनि जा केतिरा ई दौर थी चुका आहिनि। ईंदड़ मरहलो ॻाल्हियुनि जो हूंदो। पाकिस्तान भारत सां ॻाल्हियुनि लाइ तयारु आहे। ईरानी सदर जो फ़ोन वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ईंदड़ हफ़्ते दौरे जी दावत क़बूल करे वरिती। पधिराई मूजिबि ईरानी सदर सां ॻाल्हि ॿोल में वज़ीर आज़म ईरानी सुप्रीम लीडर अयतुल्ला ख़ामनाई लाइ नेक ख़्वाहिशनि जो इज़हार कयो। शहबाज शरीफ़ ॾखिण एशिया में चिकताण घटाइण लाइ कयल कोशिशुनि ऐं बहिरान दौरान पढ़ी वज़ीर खे ख़िते में मॉडल ते ईरानी सदर जा थोरा बि मिलिया। शहबाज शरीफ़ चयो त भारतीय अमलन में औरतुनि, ॿारनि ऐं मासूम शहरनि ते शहादत थी। पाकिस्तान सदाईं अमन जो ख़्वाहिशमंद रहियो आहे। सिंध में गर्मी की लहर बरकरार। कराची में गर्मी पर 37 सेंटीग्रेड ताईं पहुंचण जो इम्कान। मौसमियात खाते जो चवणु आहे त हैदराबाद, सखर, लाड़काणो, दादू, बदीन ऐं ॿिनि शहरनि में गर्मी की लहर बरकरार आहे। कराची में गर्मी पर 37 सेंटीग्रेड ताईं पहुंचण जो इम्कान आहे, पर शिदत 40 डिग्री जहिड़ी महसूस थींदी। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मौसम चुड़ाली रहंदी। गिलगित बल्तिस्तान, ख़ैबर पख्तूनख्वा, कश्मीर ऐं चाॿियुनि इलाइक़नि में बरसात जो इम्कान आहे। कुनरी में नौकोट वॼोटो पुलिस पारां कोट हयात रिंद ते चढ़ाही ऐं पोरियतनि जा घर पट करण ख़िलाफ़ चांडिया बिरादरी जो एहतजाज। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त सुमरो भील जे क़त्ल में मुलविस जवाबदार गिरफ़्तारी ॾेई चुका आहिनि। उन बावजूदि बेगुनाह पुलिस चढ़ाही कई। पुलिस घरनि में पियल ॾाज ऐं ॿियो क़ीमती शयूं बि पाण सां गॾु खणी वई आहे। ॻोठाणनि पारां पुलिस ख़िलाफ़ कार्रवाई करे ज़्यादतियुनि जो इज़ालो करण जो मुतालबो।
सामारू भरसा 8 वरियें जो बारुड़ो बिंडियन का गुम बारिश परेशान कोट हाजी अली गुलाम बुरगड़ी पासी बारुड़ो हरेश कुमार समारेश्वर मां प्रिस्टा नमूने गुम थी पियो वारसन जो जमराही त बारुड़ो हरेश ॿ ॾींहं अॻु पंहिंजी अमर सां गॾु शहर पियो हो जितां गुम थी पियो आहे ॻोल्हा करे थकिजी पिया आहिनि मदद करे बेचैनी ख़तम कई वञे। काजी अहमद फरसा बिन मोटरसाइकिल में टक्कर के नतीजे में एक नौजवान फोत ॿियो ज़ख़्मी लाकाट लिंक रोड ते तेज़ रफ्तार बिन मोटरसाइकिल विच में टक्कर थी पियो हादसे में नौजवान सजाद अली खोसो फोत ऐं ख़ैर मोहम्मद सख़्त ज़ख़्मी थी पियो फोतीअ जो इलाज काजी अहमद अस्पताल मुंतकिल ज़ख़्मी खे नवाबशानीअ पियो।